बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरा नाम डॉक्टर ज़ुबैर खालिद है। क्लिनिक के ऊपर बहुत सारी माएँ ऐसी आती हैं जो बहुत परेशान होती हैं, थकी हुई होती हैं कि सारा दिन हम बना बना के खाने थक जाते हैं, मुख्तलिफ़ तरह के खाने बनाते हैं लेकिन बच्चे खाना नहीं खाते, या खाते हैं तो सिर्फ़ एक टाइम बच्चा खाना खाता है, बाकी सारा दिन बच्चा खाना नहीं खाता। परेशान होती हैं, मायूस होती हैं कि बच्चा कमज़ोर हो रहा है, उसका वज़न नहीं बढ़ रहा, उसमें मुख्तलिफ़ किस्म की डेफिशिएंसीज़ आ रही हैं न्यूट्रिएंट्स की। तो इसका क्या हल किया जाए? आज हम इस हल के बारे में डिस्कस करते हैं कि बच्चे जो है वो दिन में अगर एक बार ही खाना खाते हैं तो ऐसा कौन सी उसको न्यूट्रिशन दी जाए कि वो एक बार खाना खा के ही उनकी तमाम न्यूट्रिशन उस दिन की पूरी हो जाए, बच्चे का वज़न भी कम ना हो और उसकी न्यूट्रिशन भी पूरी बनी रहे और उसको माइक्रो न्यूट्रिएंट्स और मैक्रो न्यूट्रिएंट्स तमाम जो हैं उसकी ज़रूरत के मुताबिक उसको मिलते रहें। देखें, मेरे पास एक ऐसे बच्चे की मिसाल है जो मेरे क्लिनिक पे आता है और वो बच्चा जो है उनकी मदर उसके साथ बहुत कोशिश करती हैं खाना खिलाने की, और बच्चा सिर्फ़ एक ही बार खाना खाता है दिन में, उसके बाद वो अक्सर खाना नहीं खाता। लेकिन मैंने उनको एक ऐसा डाइट प्लान बना के दिया हुआ है कि जब वो उनका वज़न जो है बच्चे का वो मेंटेन है अपनी उम्र के हिसाब से। अक्सर माँ आके कहती है कि अब बच्चा बिल्कुल नहीं खा रहा तो इसका वज़न कम हो गया होगा। जब हम उसका वज़न करते हैं तो उसका वज़न अपनी एज के हिसाब से बेहतर होता है, और कई बार ऐसे भी होता है कि ज़्यादा दूध पीने वाले बच्चों से या जो कहते हैं कि बहुत अच्छा खाना खाते हैं उनसे भी बेहतर होता है। तो ऐसा क्या वो डाइट प्लान में करती हैं कि जिसकी वजह से उस बच्चे की जो न्यूट्रिशन है वो अच्छी है, उसका वज़न अच्छा है। तो इसको मैंने कहा कि बाकी सब लोग मदर्स के साथ भी शेयर किया जाए ताकि बाकी लोगों को भी इसका फ़ायदा हो सके। देखें, इसके ऊपर ऐसे बच्चे जो सिर्फ़ एक ही बार खाना खाते हैं दिन में या थोड़ी मिकदार में खाते हैं, तो हमारे पास अब उसकी न्यूट्रिशन पूरी करने का चांस बहुत कम है। मतलब एक बार खाना खाएँगे तो आपने उस एक बार में ही ऐसी न्यूट्रिशन रखनी है कि बच्चे की जो माल न्यूट्रिशन का शिकार ना हो, माइक्रो और मैक्रो न्यूट्रिएंट्स उसको मिल जाएँ। आपके पास चांस कम है। दूसरा, उस खाने के अलावा जो बाकी चीज़ें खाता है, जैसे कोई शॉप से कोई चीज़ें खा लेता है, लेज़ या स्लंटीज़ या और ऐसी चीज़ें खाता रहता है, तो हमने उसके अलावा जो एक बार खाना देने के अलावा जो उसको चीज़ें देनी हैं, उसमें भी कोशिश करना है कि उसको ऐसी न्यूट्रिशन वाली चीज़ें दे दें कि उसको ये एहसास ना हो कि मैं खाना खा रहा हूँ। उसको लगे कि मैं ऐसे शॉप की चीज़ें या मैं जनाब वो कोई ये जो फ़ास्ट फ़ूड है वो खा रहा हूँ, या मैं खाना मुझे नहीं दिया जा रहा, तो ये मैं एंटरटेनमेंट के लिए या ऐसे चस्के के लिए खा रहा हूँ। तो आपने उस जो है उसको भी टारगेट करना है कि उसमें ऐसी कौन-सी चीज़ें दी जाएँ, जिससे उसकी न्यूट्रिशन पूरी हो जाए। अब इन दोनों चीज़ों को हम लेके चलते हैं और बारी-बारी डिस्कस करते हैं कि आप क्या दें। अब जो एक टाइम बच्चा खाना खाता है, उसमें आपने कोशिश करनी है कि बच्चे को जो है वो कार्बोहाइड्रेट्स भी मिल जाएँ, उसको जनाब फ़ैट्स भी मिल जाएँ, एसेंशियल फैटी एसिड्स भी उसको मिल जाएँ, और एसेंशियल अमाइनो एसिड्स और प्रोटीन्स भी उसको मिल जाएँ। इसका सबसे अच्छा सोर्स होता है एग दें आप अपने बच्चे को। बॉयल एग भी दे सकते हैं। अब जो मैंने एग्ज़ाम्पल दी है वो मदर अपने बच्चे को जो एक टाइम खाना खाता है उसको 2 बॉयल एग खिला देती हैं। अब एग की बहुत ज़्यादा अमाउंट नहीं होती, छोटे एग होते हैं, थोड़ी देर में 4-5 नवालों में एग ख़त्म हो गया है। ऐसे अगर बच्चा 5, 6, 7 नवाले भी खा लेता है, वो 1 से डेढ़ एग खा लेता है। अब उसको क्या हुआ, उसमें तमाम उसको न्यूट्रिएंट्स जो हैं वो फैट्स भी मिल गए, विटामिन ए, डी भी मिल गए, और उसमें प्रोटीन्स भी होती हैं तमाम एसेंशियल्स, उसके मसल मास को ग्रोथ के लिए भी वो भी उसको मिल गई। अब एक बार उसको आपने एग दे दिया। अब फिर कुछ मदर्स की कंप्लेंट होती है कि बच्चे एग नहीं खाते। देखें, एग एक ऐसा जो खुराक है कि उसकी 1001 शक्लें हैं खाना देने के लिए। उसको आप फ्राई करके दे सकती हैं, उसको आप बॉयल करके दे सकती हैं, ऑमलेट बना के दे सकती हैं, शामियाँ बना के दे सकती हैं, सैंडविच के अंदर लगा के दे सकती हैं, और टोस्ट बना के दे सकती हैं। और एग को हर बार देंगे तो हर बार डिफरेंट टेस्ट होता है उसका। किसी भी तरीके से देंगे तो डिफरेंट टेस्ट के साथ है। तो अगर बच्चा किसी एक सूरत हाल में एग नहीं ले रहा तो आप उसकी मुख्तलिफ जो है वो दूसरी शक्लें ट्राई कर सकती हैं। किसी एक शक्ल में खाता है तो वो खिलाएँ। सबसे बेस्ट है कि बॉयल खिला लें। बॉयल में है कि ज़्यादा न्यूट्रिशन बच्चे को मिल जाती है। अब एग के बाद दूसरी किस चीज़ पे आएँ? एग के बाद दूसरी चीज़ है कि आप बच्चे को रेड मीट लाज़मी दें, बीफ और मटन। अब थोड़ी अमाउंट में बच्चा खाना खाता है, कैसे खिलाएँ? शामियाँ बना के रख लें। आप उसका कीमा बनाएँ, उसकी शामियाँ बनाएँ, अपने फ्रिज में रख लें कुछ दिन के लिए। एक शामी बच्चे को खिला दें। शामी नहीं खाता, राइस में डाल के शामी खिलाएँ। उसमें भी नहीं खाता, आप सैंडविच बना लें घर में। डबल रोटी उसकी रखें,
اس میں آپ اس کو شامی کو لگائیں اور اس کی جو ہے وہ بنائیں، اس میں کیچپ وغیرہ لگائیں، وہ اس کو دیں۔ اس سے بھی نہیں کھاتا، گھر میں برگر بنا کے دیں، اس میں شامی لگا کے دیں۔ اس طریقے سے اس کو ریڈ میٹ کھلائیں آپ۔ اور اس کے علاوہ تیسری جو چیز ہے وہ آپ نے اس کو دینی ہے کہ اگر آپ کا بچہ روٹی کھا لیتا ہے یا کوئی ایسی چیز کھا لیتا ہے جس کے اوپر آپ بٹر یا دیسی گھی لگا کے، ٹھیک ہے، وہ آپ اس کو دے سکتے ہیں تو وہ لازمی دیں۔ اب یہ جو بٹر اینڈ دیسی گھی ہوتے ہیں، یہ جو ہے بچے کے وزن بڑھانے میں بہت اہم کردار ادا کرتے ہیں، اور اس میں وٹامن اے اور ڈی بھی بہت اچھی اماؤنٹ میں ہوتا ہے۔ تو یہ اگر آپ اپنے بچے کو دیں گے، ایک چمچ دیسی گھی یا ایک چمچ بٹر مکھن لگا کے آپ نے کچھ بچے کو دے دیا، چاہے 5-6 والے ہی دے دیے، تو اس کو بہت ساری اچھی نیوٹریشن اس کھانے میں مل گئی۔ اچھا، اب ہم نے دوسرا ڈسکس کیا تھا کہ اب آپ نے وہ کھانا دے دیا ہے، اب بچہ سارا دن میں ادھر ادھر کی چیزیں کھا رہا ہے، تو اب آپ نے اس کو کیا کھلانا ہے جو وہ کھا لے اور اس کو نیوٹریشن بھی ملے۔ اس کی سب سے اچھی اگزامپل ہے کہ آپ اپنے بچے کو فرائز بنا کے کھلائیں۔ جو آلو ہوتے ہیں، پوٹیٹوز ہیں، یہ بہت زیادہ انڈر ایسٹیمیٹڈ ہے، یہ انڈر ایسٹیمیٹڈ فوڈ ہے۔ اس میں جو ہے وہ کاربوہائیڈریٹس جو ہیں وہ تمام اسینشیل کاربوہائیڈریٹس ہوتے ہیں، وزن بڑھانے کے لیے بہت زیادہ بہتر ہیں۔ تو آپ اس کو بوائل کر کے بھی دے سکتے ہیں، اور فرائز اکثر بچے جو ہے وہ کھا لیتے ہیں، تو بجائے اس کے کہ آپ دکان سے چیزیں لا کے وہ دیں، آپ اپنے بچے کو گھر میں اچھے گھی میں فرائز بنا کے پوٹیٹو، وہ آپ اپنے بچے کو پیش کریں۔ دوسرے نمبر پہ ہے کہ کچھ مدرز ایسے بھی کرتی ہیں کہ ڈرائی فروٹس کا پاؤڈر بنا لیتی ہیں۔ بچے چاکلیٹس پسند کرتے ہیں تو ڈیری ملک کی چاکلیٹس جو لے آتی ہیں، تھوڑی سی میلٹ کی، اس میلٹ کی میں ڈرائی فروٹس کا پاؤڈر ڈالا، پھر اس پاؤڈر کو ڈیفرنٹ شیپس بنا کے اس میلٹ کی ہوئی چاکلیٹس کو دوبارہ فریز کر لیا۔ اب وہ فریز کر کے وہ چاکلیٹس کے پیسز جو ہیں وہ بچے کو دیتے رہے۔ اب بچہ اپنی طرف سے چاکلیٹ کھا رہا ہے، لیکن اس کو کچھ نہ کچھ ڈرائی فروٹس بھی اس میں سے مل رہے ہیں۔ پھر روسٹیڈ پینٹس بھی ملتی ہیں، آپ اپنے بچے کو پینٹس وہ دے سکتے ہیں۔ وہ پینٹس جو ہوتی ہیں وہ بھی بچے کو جو ہے وہ نیوٹریشن کے لیے بہت زیادہ فائدہ مند ہوتی ہیں، اور بچے کو یہ بھی نہیں لگ رہا ہوتا ہے کہ بچہ کھانا کھا رہا ہے۔ لیکن پینٹس اور ایسی چیزیں جو یا ڈرائی فروٹس اگر آپ اس کو ایسے بغیر پاؤڈر بنائے ہوئے دیں گے تو اس میں ایک بات کا خیال رکھنا ہے کہ بہت سارے بچے وہ سانس کی نالی میں رک جاتا ہے، جیسے چھوٹے بچے ہوتے ہیں، 1-1.5-2 سال کے بچے ہیں جو اچھے سے طریقے سے اس کو چبا نہیں سکتے، تو پینٹس وغیرہ یا ایسی کوئی بھی چیز جب دیں اس کو درمیان میں سے چھوٹے چھوٹے ٹکڑوں میں کاٹ کے دیں، یا بچے کو اچھے طریقے سے اس کو چبانے کا طریقہ سمجھائیں۔ یہ وہ چیزیں ہیں جو آپ اپنے بچے کو کھانے کے علاوہ بھی آفر کر دیں، اور وہ بچے اکثر کھا لیتے ہیں، اس سے بچے کی نیوٹریشن بھی پوری رہتی ہے، وزن بھی پورا ہوتا ہے، اس کو مائکرو اور میکرو نیوٹرینٹس بھی ملتے رہتے ہیں۔ اس کے علاوہ ایک اور طریقہ ہوتا ہے کہ ڈرائی فروٹس کا پاؤڈر بنائیں، اس کے اوپر آپ شہد یا ہنی لگا کے اس میں اس کی ایک پیسٹ ہی بن جاتی ہے، اس کا بھی اچھا ٹیسٹ ہوتا ہے، بچے اکثر اس کو بھی پسند کرتے ہیں، وہ بھی کھا لیتے ہیں۔ تو یہ آپ دے سکتے ہیں۔ ہنی جو ہوتا ہے وہ بھی بہت زیادہ صحت کے لیے فائدہ مند ہوتا ہے، قوت مدافعت بڑھانے کے لیے بھی بہت زیادہ فائدہ مند ہے۔ تو یہ وہ کام ہے کہ بچے اگر کم بھی کھا رہے ہیں تو آپ اس کو ٹیکنیکلی لے کے چلیں تاکہ اس کو ساری نیوٹریشن پوری ملے، بجائے اس کے کہ آپ کہیں کہ یہ کسی بھی کوئی جو ہے گریوی سالن وغیرہ کے ساتھ 1-1 2-2 روٹیاں کھائے اور اس کی نیوٹریشن پوری ہو، ایسا نہیں ہے۔ آپ کوئی ٹیکنیکل طریقے سے اچھی جو کیلریز والی ڈائٹس ہیں وہ دیں، تاکہ وہ تھوڑی اماؤنٹ میں بھی اگر آپ کا بچہ کھا رہا ہے تو اس کی نیوٹریشن پوری ہو رہی ہے، اس کا وزن بڑھ رہا ہے اور اس کی گروتھ اچھی ہو رہی ہے۔